कौन है यो? कोई भी हो, तन्ने के मतलब? अर तेरी इतनी हिम्मत, तन्ने मेरे ऊपर हाथ ठाया। आज तन्ने मेरे पर ठा दिया हाथ। हाँ तो फिर हरकत सुधार अपनी। कोई हक ना है तन्ने मेरे तै पूछण की कि मैं किस तै बात करूँ, किस तै ना करती। तेरे मेरे बीच पति पत्नी वाला कोई रिश्ता ना है और ना कदे हो सकता। फिर तन्ने मेरी जिंदगी क्यों खराब करी? जिंदगी तेरी नी, जिंदगी मेरी खराब होई है, जो तेरी गैल ब्याही आगी। अर के कहवै था, नाटी भी ना, नाटगी थी साफ। तेरे ब्याह करवा के मेरे कर्म फूट गए। तेरे कर्म क्यां तै फूट गए? फूट तो मेरे गए, मेरी जिंदगी खराब कर दी तन्ने। अगर तन्ने उस तै प्रेम था तो मेरे गैल क्यों प्रथा रचवाया तन्ने? कितनी बार बताऊं तन्ने, ना थी राजी मैं तेरी शक्ल देख के भी, इस घर के दर्शन करने भी ना जरूरी समझूं थी, पर मजबूरी रहगी मेरी। ये मजबूरी है ना, मन्ने पहला बता देंदी ने। जितने दिन इस घर में हूं ना, मन्ने सुख तै जी लेण दे, मन्ने उल्टे सीधे कदम ठाण पे मजबूर मत करे। अच्छा, के करेगी फिर? के करेगी? एक बार फेर यो हाथ ठा के देख लिए, तन्ने अपना आप बेरा पाट जाएगा, के करूंगी अर के ना करूंगी। ले, यो मार दिया, इब के करेगी? अपनी औकात में रह ले। के जिंदगानी तेरी, कोई बात कोनी। छोरे के के पातळ आ रह्या सै, हैं? बेरा नहीं स्याणा, मन्ने तो घणे बार समझा लिया कि मैं मानने तैयार ए कोन्या। न्यू बता, न्यू कोन देखदा, बेगानी जाई सै वा, इस घर में आई है ब्याह थ्या के, तो थोड़ा बहुत ध्यान राख ले उसका, पर ना। राख रख्या है, यो मरेगा मेरे हाथां तै, कदे जब मेरा हाथ उठ गया ना, इन्हें मार जूतियां ल्यूंगा। बराबर का सै, अर ब्याह थ्या आया, उस पर हाथ उठांदे अच्छे लागोगे के? हाँ लागूंगा, जब बात इज्जत पाती हो तो सुसरे ने काट दे दाब के। ना ना स्याणा, किसी बावली बात करण लाग रहे हो। मानूं हूँ बात इज्जत की है, पर न्यू तो देख ल्यो, बराबर का सै वो। घणी स्याणी मत बणे, बराबर का सै, बराबर का सै, तो मेरे सिर पे मूतेगा, घर में सारी हाण की आल झेड़े रखेगा। एक बार उसने धोरे बिठा के प्यार तै ही पूछ ल्यो, बात के सै, कोई जरूरी तो ना अभी कमी उसमें ही है। तो माँ, बिना बात का मारेगा तो कौन पिटेगा? के बात होगी बेटी? बाबू आज फिर बिना बात मारे। बड़े रासे होए इसके तो। यो छोरा हमने कित्ते जोगे नहीं छोड़े, हजार बै समझा ली, बता इसी सुशील बहू सै, सारे काम ने करे, हैं? अर यो हमने जीण नहीं दे रहा। यो न्यू कोन्या देखदा, लोगां के तो घर ने बैठे हैं, इस तै बड्डे बड्डे, इस तै घणी उम्र के ब्याह कोन्या होता। ये ब्याह दिया थ्या दिया तो न्यू खसमाना हो गया इनका, ये ना बसण दे किसे ने सुख शांति तै। हाँ, ब्याह दिया, मैं तो सही ब्याह दिया, ठिकाने ठोर। के कह है? हैं? हट जाओ। के करण के कह रे तू? हैं? बाप आगे लाग रहा आवाज चलाने। हट जाओ ने, खड़ा तू। देख लिया माई, सारी गलती मेरी है के? बाबू, गलती के है मेरी? के कर दिया मन्ने इसा? तेरी गलती या सै, अक तू खामखा ही बहू के क्यों पाछे लाग्या रहा करे? अरे बेटा, म्हारे घर में भी बड्डे भी तो सै, हैं? कदे कीड़ी का खुड़का नहीं, या तेरी माँ रही, तेरे दादा आगे म्हारी सांस काढण की हिम्मत नहीं हुई, कदे इतनी हिम्मत नहीं हुई, इस तै न्यू कह दियो एक गिलास पानी दे दे, अर तू सारी हाण थप्पड़ चट्टू, थप्पड़ चट्टू, के तरीका है यो? बेटा, बात के सै, बात म्हारे ताईं भी तो बेरा लागे, न्यू लड़ते रहोगे तो ढूंढ ना बस सही हो। बाबू, मन्ने बस इतना बता दो, मेरा कसूर के है? सारा तो घर का काम करूं अर कदे उल्टी नहीं बोलदी, फिर भी पिटे जाऊं। मेरे तो बाबू न्यू समझ में ना आ रही, अक ये चाहवै के है मेरे तै। बतावैगा, बोलेगा इब कि किमे सांप सूंघ गया। किमे कोनी बात। तो बात भी ना तो लड़ाई कोन्या हुआ, हम ही कोन लड़दे, वे तेरे भाई भाभी रहे, वे कोन्या लड़ते। तो बात सुन ले, जब किमे बात नहीं है ना, तो आज के बाद मन्ने घर में तो आवाज नहीं आ जानी चाहिए, ना काट के दाब दूंगा, नहीं सै मन्ने इसी औलाद की जरूरत, समझ गया? ठीक सै बाबू। जा। अर तू ये बेटी, कोई छोटी मोटी बात हो भी जा ना, उन्हें चुपचाप म्हारे तै बताया कर। ये आपस में अच्छा लागे सै तेज तेज बोलना, है? मैं बाहर तै आया हूँ, बेरा लग गया, पड़ोसियां न्यू कही अक रे थारी बहू की आवाज आ रही थी तेज तेज। तो बाबू, आधी हाण तो मैं ना थमने बतांदी अर ना माँ ने बताती, चुपचाप पिट ली उन्होंने, सारी हाण तो मेरे तै ना पिटा जा। तो बेटा, ऊंचा बोलेगा कोई समाधान सै? घर की बात तो घर में निमटेगी, ऊंचा बोले तो बनेगी बात? तम भी डट जाओ इब, क्यों जोर जोर तै बोलण लाग रहे हो? समझा दिया ना, समझ जागो, जा कर ले अपना काम। एक बात बताऊं स्याणी, न्यू कहा यार किमे लोह खोटा किमे लोहार खोटा, कसूर कद्दे भी एक ओड़ तै ना होता। मान्ना हाँ छोरे ने मारे होंगे अर मारे सही हो, पर किमे ना किमे थोड़ी बहुत तो या बहू भी हरकत करती होगी। और मैं थारे तै के कहूँ थी कि आंधा आगे ढोल बाजे डम डम क्यां की होवै है। मैं कहा, कमी छोरे में कोन्या, किमे ना किमे बात इसकी तरफ तै भी पाओगी। इब देख लो, थारे सामी जबान भी ना खोली, किमे बताया भी कोन्या भाई या बात सै। अर मन्ने नू लागे है जरूर है ना, कोई बढ़िया बात पाओगी, देख लियो। डट जा, बड्डी बात पाओगी। जितना अगर तेरे में यो ना है ना, किमे भेजे में, तो उन्हें घणा इस्तेमाल मत करया कर। हाँ, यो मेरे तो सही कोन्या, नू ही ढूंढ बसा दिया यो थारा। कदे चिड़ी ताईं का खुड़का होया कोनी, इब देख लियो। तो माथा मारण जरूरी कोन्या। जूत खा के लिकड़ेगी ना, डिग जा, चल। हाँ, ये भी तो छोरे ने समझाओ थे, बुढ़ापे में तम ही और काम कर लियो यो। तेरी नहीं गई आड़े ते। स्याणी। हाँ। तू याड़े लाग रही है, मैं सारे घर में ढूंढ आया तने। ढूंढ आया, इसा के काम पड़ गया तने? काम तने बेरा कोन्या, ड्यूटी का टाइम हो रहा, रोटी राटिया का। रोटी की तो बात ठीक सै, सांझ ने भी तू आरी आवे, दिन में तो दिन लिकड़ते भाज लेवे, कदे एक आध घंटा लेट भी चला जाया कर। कोई ना, कल शनिवार है, छुट्टी है मेरी, 2 दिन की छुट्टी है, शनिवार एतवार की। अच्छा। फिर धोरे रहूंगा, चिंता ना करे। फिर किते बाहर भी चालेगा के आड़े घरां ए रखेगा, सारे दिन काम में लगाए रखेगा मन्ने? जागी। बाजार कान्या घूम ही आवांगे, किमे खरीद लावांगे, कै दिन हो गए लत्ते चप्पल भी लाए मन्ने। फिर टनाटन की घड़ी है, तन्ने क्यां की जरूरत है? हाँ, तन्ने तो टनाटन लागूंगी, कदे तन्ने जेब में तै खर्चा ना करना पड़ जा। तू खर्चे की बात करे है, के चाहिए तन्ने बता, सब कुछ तेरा ही ना है। हाँ, मन्ने बेरा है मेरा सै, फिर भी किमे ना किमे तो दुआ के लाणा ही पड़ेगा। सारे त्योहार नुए चले जाए, नुए बात बना दे, भला सब किमे तेरा है ना, किमे ढंग का दुआ भी लाया करे एकाधी बार जाके बाजार में तै। ठीक सै ठाडी, दिवा ल्याऊंगा, कल चाल पड़ूंगा। तू नू बता दे, रोटी राटी का ढंग कर रख्या है कि ना? रोटियां की तो तू बुझे मत ना, रोटी तो मन्ने तड़के बना के धर दी थी, पर ये घर में के चाल रहा है? के चाल गया? एक तो वो तेरा छोटा भाई, वो बहू ने नहीं जीण देता, दोनों टाइम कलेश राखण लाग गया। और आज तो तड़की बाबू भी कति तेज तेज बोल रहा था दोनों पे। के बात हुई? बात का तो मन्ने के बेरा, अपने भाई ने बूझ लिए। टिकण दे उस बहू ने, खा लेण दे सुख के दो टूक। सारे काम ने करण लाग रही, सारे घर ने संगवाण लाग रही, खूब सेवा करण लाग रही, और के लेगा वो? हाथ धो के वो बहू के पीछे पड़ा रहा है सारी हाण। पागल सै, बड़ी मुश्किल तै ब्याह होया उसका, हैं? इब उसने भजावेगा यो। चल कोई ना, सांझ ने आके बात करूंगा मैं इस बारे में। बाबू तै मत बात हुई इस बारे में? मैंने कड़े बात करी है, मैं तो बाबू ने उए ठाडू ठाडू देख के उए डर गई थी। मेरी एक काम करिए, तू एक बारी बहू तै बात करिए। के बात सै, तू फिर भी समझा लेगी, समझ जाएगी। कोई ना, वो तो मैं बात कर लूंगी। ठीक है, चल एक बार रोटी बांध दूं। चल ठीक है, संदीप तै सांझ ने करूंगा मैं बात आके। ठीक सै? हाँ, रोटी का। आजा। 2 घंटे हो गए, इब तक कोनी आई। 5 मिनट और इंतजार करूँ, फिर अपना घर ने चला जाऊंगा। आर्यन। आओ, देखिए, कै मिनट लेट सै। यार, तन्ने बेरा है, 70 बहाने बना के आणा पड़े है। इब घर ने ना हूँ, मैं ससुराल में हूँ। फिर 70 बहाने तो ठीक सै, कम से कम तू ही देख, 1 घंटा लेट सै पूरा। वो माँ ने रोक ली, नू बोली, थोड़ी रोटी रह रही है, बना के फिर चले जाइए। पर वा बात सै, तो तेरी जबान भी कोनी रह रही ना वा, जो पहले आली थी ना, तो 1 मिनट भी ऊपर नीचे नहीं होने दिया करती। तन्ने ना बेरा कि मैं मजबूर हूँ, फिर भी इसी बात करण लाग रहा, जणू मैं जानबूझ के ना मिलना चाहती तेरे ते। तो मजबूरी वाली कौन सी बात होगी? तन्ने मेरी बात मानी किस दिन, पहले तो वा बता मन्ने तू। बताइए एक बार, कौन सा दिन ना मानी? तेरी हर बात मान के चाली हूँ आज तक। हाँ, मानू हूँ कि शादी मैंने करनी पड़ी मजबूरी में, पर तेरे ते दूर भी ना हूँ मैं। इब रह भी के गया, मेरे ते दूर ही होगी। क्यों, मैं उस टाइम पर तेरे ते नाट्या कि ब्याह ना करे, पर तन्ने मेरी एक भी कोनी सुनी। तो के करती मैं? बाबू ने नू कह दी थी, जे तन्ने ब्याह ते मना कर दिया ना तो मैं फांसी खा लूंगा। अर कोई छोरी अपने आँखां आगे अपने बाबू ने मरता देख सके है के? ये सब कहने की बात होया करे, आगी समझ में? ठीक, कोई कोई नहीं मरे। अर ब्याह होया पाछे सबके घर के मान ज्या है। कोई ना मानता। मेरे बापू की लाश पे किधर तो ब्याह कर लेती के मैं? देख, तेरे तो बात समझ में भी कोनी आंदी। अर तन्ने बेरा है, मैं तेरे ते कितना प्यार करूँ था। प्यार तो मैं भी तेरे ते बहुत घणा करूँ हूँ। देख, कितने दिन हो गए शादी ने, आज तक मैंने उसका हाथ भी ना लगाण दिया। ये झूठे ढोंग ना करे मेरे आगे, ठीक सै? चलो सही है, इब तन्ने मेरा प्यार ढोंग लागण लग गया। बात ढोंग लागण लगी मन्ने तेरी, प्यार प्यार नहीं। सही कहा करे कि मजबूरी समझणिया कोई कोई हो है, प्यार कहण कहण ते ना होया करे। हर सुख दुख की चीज समझनी पड़े है माणस की। मैं इब भी हर अगले ते तेरे खातर लड़न लाग रही हूँ और फिर भी तन्ने नू लागे कि मैं ढोंग करूँ हूँ। इब के फायदा है तेरा लड़ने का? उस टाइम पर तू लड़ी कोन्या जिस टाइम जरूरत थी, अर इब? कोई फायदा कोनी ये झूठी बातां का। के कह्या करता, एक बार तो तेरी झूठी बात पे विश्वास कर लूंगा। अरे मन्ने बात बात पे झूठा कहण लाग रहा है, जबकि मैं तेरे ते सारी बात सच बताण लाग रही हूँ। पहले आला तो आर्यन तू भी ना रहा। तन्ने विश्वास तोड़ा है मेरा, अपनी गलती माननी सीख्या कर, आगी समझ में? अर मैं तो तेरे खातर आज भी लॉयल हूँ। तो मैं मानने लाग रही मेरी गलती, तू क्यों लड़ाई करण लाग रहा है यार मेरी गैल? मैं न्यू कहण लाग रही, हाँ मानू मेरी गलती है, पर मजबूरी तो समझ यार मेरी। अर जब मैं इसी होती ना, तो तेरे खातर वो रात ही ना मिलण, ठीक सै? मन्ने भी डर होणा था बदनामी का, पर तेरे ते ज्यादा खोण का डर मन्ने किसी चीज का ना है। तो तू वादा कर कि तू थोड़े दिन में उल्टी आ जाएगी। तू मन्ने कोई तरीका बता जो मैं इस ते पैंडा छुटा सकूं। मैं ना रह सकती यार, घुटन हो है मन्ने। तेरे अलावा मैं किसी के बारे में सोचना भी ना चाहती। तो तू देख, गई भी तू तेरी मर्जी ते थी, इब आओगी तेरी मर्जी ते। क्यों? तरीके भी तू ए देख, मैं नहीं बता सकता कुछ भी। ओ के रे, मन्ने न्यू बता दे यार, तू न्यू क्यूकर कहण लाग गया कि मैं मेरी मर्जी ते गई थी? तन्ने लाग्या मैं अपनी मर्जी ते गई थी? तो एक बार बता दे मन्ने, उसके बाद मैं तन्ने कदे परेशान ना करूं। देख सृष्टि, मैं तेरे ते परेशान ना हूँ, जितनी दुखी है तू है ना मेरे ते दूर होके, तेरे ते फालतू दुखी हूँ मैं। फिर कर भी के सकां मैं, कहण तो लाग रही, तू मन्ने एक बार बता तो सही, मैं के कर सकूँ हूँ? मैं हर वो चीज कर जाऊंगी जो आपां ने एक कर दे। यो भी बैठ के दिमाग लगाणा ही पड़ेगा किमे ना किमे तो। बाकी सारी बातां छोड़, न्यू बता किमे खा पी के आई है, कोनी खा पी के आई? तन्ने बेरा है यार, ढंग ते खाणा पीणा भी आंदा ही कोनी मन्ने, इसी परेशान हो रही हूँ। ढंग ते टूक भी ना तोड़ा जाता। अर तै के कहवे है कि खुश है उसकी गैल? सही है, कोई बात ना है, कह दिया करें। तू पागल, टेंशन ना लेवे, मैं तेरे साथ हूँ। अरे देख, वार होण लाग रही है तन्ने भी। चल, चलांगे। ठीक। ठीक सै। ई बैग ना ठा ले। ठा ले, ठा ले। ठा ले इसने, मैं तन्ने देखण लाग रही हूँ, जब तक तू घर ता नहीं मुंह ना चढ़ा रहा, के बात हो रही है इसी? चल, तू घर, मैं बताऊंगा तन्ने। के बताओगा? आड़े बता मन्ने, बैग आड़े दे। के बात होगी इसी? घरां बता। कुछ ना, तू क्यों अपने बड्डे जीजा के चिपक रही थी कती? अरे ओ पागल, वो मेरे बाबू की सा कती, वो क्या, मैं छोटी सी थी। हाँ, कुछ ना होते, छोटी सी, जीजा जीजा सब इसे हो हैं। अच्छा, इसे हो यार, तू मेरी बड़ी बेबे का लागता हांडा था, मन्ने तो तेरे तक ही मना कही। फिर, वो तो बालक समान हूँ मैं। तू तो बालक समान है और वो मन्ने छेड़ा था, तेरी बात खूब। अच्छा, तो ठा ले बैग। इस बैग ना ठा ले, अर मुंह ना ढंग तै कर ले, कत घरां जाके मेरे बाबू और माँ तै मन्ने सुनवावे तू। ठीक सै। देख्या ना इसा। थम जा। चल। जा। अरे मुंह ना ढंग तै कर लिए, ठीक है? ठीक। और वड़ै जाके ढंग तै बूझेगी बाबू माँ, मैं तो कह दूंगी, इसे ना कही राजो करे, मन्ने तो कुछ नहीं कही इसने। सारी हाण इसे का मुंह बना रहा है। मन्ने के कहा है? छोटी छोटी बात। कह मत दिए, कुछ भी बता दिए तेरे ते। हाँ, कोना कहती। इब लिकड़ गया तेरा जी, बाबू की अर माँ की बात आई जब। फिर? मेरी तो ना मानता तू। हाई कमांड है वे। हाई कमांड है। ठीक सै तै। चल, वार होगी कती। डॉक्टर ने मना कर रख्या है, होक्का कम पिया करो, कम पिया करो, पर ना, अरे सारी हाण इस होक्के में लगे रहे हो, को खेत में भी गेड़ा मारी आओ जाके। डॉक्टर ने तो हांडणा भी बंद बता रख्या सै। डॉक्टर तो न्यू भी कहे सै कि घणा भाई हांडा फिरी मत करया कर, हार्ट की दिक्कत सै। अर तू न्यू कह खेत में ना हांड्या। तो उड़े तमने कोई कस्सी कोन चलाणी, जाके देख के ही आणा सै। वो छोरा ब्याह में जा रहा है, वो अपना आप संभाल ले सारा किमे। अरे तो जब इमे के कस्सी लेकर चालां सै, इमे भी बस न्यू सांस खींचूं सूं अर धुआं बाहर फेंक द्यूं सूं। हाँ, तो ये धुआं ही तो दिक्कत दे सै तमने। मानते तो कोन्या। आणा चाहिए था छोरे ने भी, 3-4 दिन हो गए, ना बहू आई ना छोरा आया, ब्याह हो गया, क्या हो गया? ये आगे। आगे भाई, राम राम, आजा। माँ राम राम। राम राम बेटा, खुश रहो। बाबू राम राम। राम राम बेटी। ए, न्यू कहूँ था, न्यू बता, तेरी माँ, तेरा बाबू ठीक सै सब? ऊँ तो बाबू सारे ठीक सै, पर घर के छो मारे थे, ना तेरी सासू आई और ना तेरा सुसरा आया। आए, ए न्यू बता, इन ब्याह में हम जाते अच्छे लागेंगे? ए न्यू बता, थोड़े दिन पहले तेरी भाभी के भाई का भी ब्याह था, उड़े तेरे माँ बाबू गए थे? ना बाबू, वे तो कोन्या गए। देख ले स्याणी, खुद नहीं गए और म्हारे तै नाराज। तमने बेरा ही सै, उलाहना देणा उन्हें, किसे न किसे बात करके बहाना चाहिए उनने तो। अरे वे के सच में कहवां थे, मजाक करते होंगे। अरे उन्हें भी बेरा है। कुछ ना, आज के दिन हर आदमी की आदत हो रही है, अक दूसरे में न्यू करणी, न्यू भूल जा कि ये तीन म्हारे कड़ भी हों सैं। ना बाबू, ठीक सै, पूछे थे तबीयत के बारे में। हाँ। बता दिया था मैंने। अच्छा। बाबू की तबीयत खराब सी रहे, जाए ते ना आए। ब्याह की सूथली ढाल निपट गया होगा। हाँ, बढ़िया, बहुत बढ़िया हो गया, सही हो गया। चलो, ठीक सै। बालक सही आगे तेरे साले के? बिल्कुल बढ़िया आगे जी। चलो, ठीक सै तो बेटा, कर ल्यो आराम तम किमे, हैं? खा पी ल्यो। ठीक सै बाबू। चाय पाणी बनाणा के बाबू किमे? ना बेटी, कुछ ना चाहिए, हम तो पी के बैठे हैं। ठीक है बाबू। जा बेटा, तड़के रोटी पानी खाया आपने? हाँ, हाँ, हम तो सही नचीत होए बैठे हैं। ठीक है बाबू। ले जा बेटा, बैग भी भीतर में ले जा। देख लिया माँ। कोई बात नहीं। क्या में लाग रही है? कुछ ना दीदी, आ गए थम? हाँ, आ लिए हम तो। और सुना, ठीक सै ना? हाँ, घर पर सारे ठीक ठाक थे? सब बढ़िया थे कती। और ब्याह की साक निपट गया? ब्याह भी कती सुथरा निमट गया। मेरे खातर के लेके आए थम? है, तन्ने के छोड़ूं थी मैं, देख, तेरी खातर तो माँ ने कती सी सुथरी साड़ी भेजी। सुथरी साड़ी तो। सुथरी के, तू तो मुंह सा टलका के कहवै, अच्छी ना लागी तो और देख ले, बैग में बतेरे धरे। ना, ना, मुंह ना टलकाती मैं। जीजी, साड़ी तो बढ़िया है, पर मन्ने तो थारा यो देवर राजी ना राखता, ते सारे हाण लड़ाई करे जावे है। मन्ने तेरे जेठ ते भी कही थी तड़के, मखा तेरा भाई कती जीण नी दे रहा इसने, ठीक? सारी ढाल का मखा 24 घंटे का कलेश हो लिया इसके बहू के जीने मखा। थामने तो मैं कदे उसके सामने बोलती दिखी हूँ तो वा बताओ। न्यू कहा करें अक इज्जत करनी अपना हाथ में और करवानी भी अपना हाथ में है। जे न्यू ये करेंगे तो मैं कितने दिन और सहन करूंगी? कोई बात ना, स्यामी ना बोल्या करते, ठीक? और के आदमी के के स्यामी बोलना, आदमी का तो बालक किसा स्वभाव है, थोड़ी देर राजी बोलेगा, थोड़ी देर छो में बोलेगा, ठीक है? कोई बात कोनी, मैं जद्दे घणा दिल पे ना लेती। हाँ। सुधर जाएंगे। और घणी टेंशन लेने की जरूरत ना है, बाबू भी समझावैगा किमे। और आज आके तेरा जेठ ते भी कही थी मन्ने, नू कहा था सांझ ना आके आज उससे तो बात करनी है मन्ने, ठीक है? बाबू तो बेचारा सारे हाण समझावे है, पर बेरा नहीं इसके किसी की पल्ले ना पड़ती। के चक्कर चल रहा है, मेरे तो समझ ते बाहर हो रहा है। चक्कर किमे कोन्या, छोटा सा है ना, सारां का लाडला है, अपनी अपने दिमाग की राखे, उसके दिमाग में जो आवे वो ही करे है। कोई बात। ठीक है, और तू भी थोड़ा सा अपना राजी बोल लिया कर, आदमी का भी के भळोणा, लुगाई तो मिनटां में भळो दे आदमी ने। जीजी, सारे हाण राजी बोलूं हूँ। और टाइम पे खाना पानी देण लाग रही हूँ, कपड़े प्रेस करके देण लाग रही। वो माणस तो कहता रहा लागे है जिसने टाइम पे काम ना मिलता हो, थारा क्या है सारी चीज। वा तो बात ठीक सै, फिर भी कोई ना, थोड़ा और माड़ा मस्का लगा लिया कर। आदमी की थात लुगाई के हाथ में होया करे, क्यूकर राजी राखणा आदमी, ठीक है? मस्का के लगाणा होता। ठीक है जीजी, कोई चल, एक बार आए, बाबू ताई चा पानी बना के दे आऊं, ठीक है? बाबू तो चा पानी बना के तो दे के आई थी, चलो मैं थारा घाल दूँ, बना के दे रखी मैंने। ठीक सै। आ जाओ। बैग ठा के थारा कमरा में ले चालूं के? ना, मैं ले चालूंगी बैग ते। चाय भी बड़ा परे ने पी लूंगी, ओड़े दे दिए। चल। चलो। ले, कई दिन हो गए। संदीप है? कोई संभाल कोनी। हाँ भाई। अरे बढ़िया करा तने साफ कर दिया, एक बार जाना है मन्ने तो यार। जाना है तो भाई ले जा भाई, मैं के नाटूं तने। क्यों माड़ा मन कर रहा है, के बात हो रही है? अरे माड़ा मन के करूँ था भाई, तू फिर भी पुलिस में लग रहा है। वो छुटवा दे पैंडा मेरा यार, रोज की रोज कड़े रहे घर में। के पैंडा छुटवा दूँ? मैं तो बिना ही घर बासा रह लूँगा। सुख चैन ते रह ले, अच्छी सुथरी लंबी ठाडी बहू आ रही है, छुटवा दे। के दिक्कत हो रही है बता? भाई, मन्ने पसंद कोनी रोज घर में कलह करनी। उठूं, चाह की कह दूं, तो इसी इसी बात करे सै वा, के बताऊं तने। तेरी भाभी तो कही थी मन्ने, मखा समझाइए इसने। वो कह थी, वो तो ठीक सै। के ठीक सै भाई? और? हैं? दीवा तळा अंधेरा हो रहा सै यो। ठीक है। के बात सै बता? वा और किसी तै बात करे सै। ठीक है। अरे आजकल इसा कुछ ना होता, ठीक सै? अच्छा, साचे बात है, पैंडा छटाण के चक्कर में कह रहा है? या बात कोनी भाई, मन्ने कती मेरी आँखां आगे पकड़ी है या, और इसने मेरा थप्पड़ भी मार रखी है। या बात है? पहला क्यों ना बताई जब तने? के बताऊं भाई, मैं शर्म में मर रहा हूँ। बाबू तै बताऊं तो बाबू खाऊं पाड़ू राखे मन्ने। अरे जब तेरा भाई तो था, बाबू तो खाऊं पाड़ू राखे है। मन्ने क्या मना करा किस चीज ने तेरे ते? तन्ने तो मेरा आज तक ही ना किसी चीज ने कोनी मना करी। फिर? फिर मैं यही बात कहूँ तेरे ते भाई, इसका पैंडा छुटवा दे मेरा। भाई, कई चीज इसी होया करे जो देखी अनदेखी करनी पड़या करे, ठीक सै? और चिंता ना करे तू, मैं अपने आप सुलट लूंगा, ठीक सै? और घणा इन बातां पर ध्यान मत दिया कर। ठीक सै, ले। काम में ध्यान लगाया कर। जा या तू कित जा। चल ठीक सै, सांझ नै आऊंगा ना, बाबू तै बात करूंगा मैं। आर्यन, तू पागल है के? तो के बात होगी? तू नू तो देख ले, कम से कम घर में आया है और किसी ने देखा तो नहीं? पागल है, पिछली डोली पे कूद के आया हूँ। फिर ठीक सै। एक काम कर, वो आ जा है और ये गोली दे दिए। तू पागल है के? मरवावैगा मन्नै? इब आण का कौन सा मतलब बना था तेरा? किसी ने देख लिया ना तो लेने के देने पड़ जाएंगे। देख, तन्नै बेरा, मैं तेरे बिना कोनी रह सकता यार। और आज इसे का इलाज बंधण आया हूँ। तू करणा के चाह रहा है? ये ले नींद की गोली और इसने प्या दिए। तू पागल है के? नींद की गोली तै कौन मरया करे? अरे अगला काम मेरा, तेरा कोनी। देख, ये कदे फंसवा दे खामखा। तू जा, जल्दी छुप जा यार। क्या कर रही है? कुछ ना, बैठी थी, फोन चलाऊं थी। हो गए थम फ्री? हाँ, वो रोटी पाणी घाल ली थी। रोटी लेके आऊँ, हैं? ले आ। तावड़ी ले यार, वो दूध में चीनी गेर ले ये। अरे, ये काम करते करते कितना कमावां, कड़े की जगह रे। ओह। मन्नै न्यू लगे कि मैं ज्यादा ही थक रहे हो। और के करूँ? वो सब्जी ना थोड़ी कच्ची रह रही है, इतने थाम दूध पी लो। मीठा करके लाई होगी? हाँ, फुल मीठा करके लाई हूँ। आराम कर लो थामी। बन जाना, मन्नै ठा दिए, मन्नै थकान हो रही थोड़ी। ठीक सै, चप्पल काढ के आराम कर ले, आऊँ मैं, हैं? ठीक सै, आ जा तू। ले, आराम कर ले इतना। आर्यन। पागल है के, छेड़न क्यों लग रहा है? अपना काम है, वो कर लेना। बाट क्यां की देखनी थी? हो लिया इसका काम। तो यार, फंस तो ना जावांगे इब? और इसके धोरै तो मैं ही रहूँ रात नै, मेरा नाम आओगा सीधा सीधा। के कर दिया तन्नै यो? सारी चीजां की इलाज है मेरे धोरै। वो बैग कड़ै बगाया तन्नै मेरा? इसके नीचे। चुप, चुप हो जा पागल, पाहणा आवाज चली गई, दिक्कत हो जाएगी। यार, तू इसने हो गया काम। ये लोग सोचेंगे साहब तो मर गया। मेरे तो या समझ में ना आती, इसे आईडिया लेके कित आवै तू? आईडिया बन जाएंगे, सर्दी को भीतर आ गया तो। अरे बैग ले जाइए, जाऊँ मैं। बाबू, माँ। ए, क्या हो गया? बाबू। नाग। बाबू। ध्यान तै। बाबू, ध्यान तै। ए, यो नाग कित तै आ गई है? सारे का तो पक्का हो रहा, मार्बल का फर्श गिर रहा। बाबू, ध्यान तै। इसने तो देखो ना, संदीप। सुणे के? बाबू, एक बार। एक महीने कह रहे हो। सुणे के? संदीप। संदीप। उठो ने। माँ। ए माँ, इसके तो हाथ पर निशान हो रहा है। उठो ने तामी। संदीप, बेटा। अरे, इसका तो सारा शरीर लीला पड़ गया। सुणे के? आँख खोलो ने, के हो गया थारे? उठ जाओ ने। सुणदा ना के, मैं थामने बोलण लाग रही रे। स्याणी, एक बात समझ में नहीं आती, म्हारे घर में सारे के पक्का कित तै, सांप आण की तो जगह भी कोन्या, फिर यो आया कित तै? बाबू, मन्ने भी ना बेरा, कल रात नै इन्ने लड़ाई कर ली थी, मैं तो दूसरे कमरे में सोण लाग रही थी। इब चा पकड़ाण आई, जद मैंने देख्या। आए, ए लड़ाई तो थारी सारी हाण होया करती, तू कदे ना सोई दूसरे कमरे में। तो बाबू, मैंने सोची थम जागोगे, खामखा थारी नींद खराब होगी, इस मारी मैं इन्हें बोलदा ए छोड़ के दूसरे कमरे में चली गई थी। ए नींद तो म्हारी कती कती खोगी। ए, तू एक काम कर बहू, फोन कर दे परवीन धोरै। रिश्तेदारियां में फोन कर दे, उरे की माटी नै संगवा ले। न्यू कह दे, एम्बुलेंस ले आओगा और इन्हें पोस्टमार्टम पर भेज देंगे। तो बाबू, पोस्टमार्टम पे भेजने की जरूरत है? सांप लड़या इनके। ए, जब तो जरूरी सै, काल नै कोए बात हो जा, डेथ सर्टिफिकेट भी बनवाणा सै, के देंगे हमने न्यू? बाबू, वो तो न्यू ए बन जाएगा, क्यों चीरा फाड़ी करवाना? ए, राण दे तू बहू, रुक जा बेटी। जो होणी थी वा तो होगी स्याणी। इब तू एक काम कर, ये बहू नै तो इनके घरां भेज दे। किसके घरां भेज दूं? कोई लेण आओगा जिब्बे खंदाऊंगी, के धक्के मार दूं इसके? अरे ओ बेहूदी, उड़ै बेरा कर दे। क्योंकि जो होणी थी वा तो होगी। ये म्हारै कोई दूसरा छोरा ना जो ऊके पल्ले ला द्यां। भाई, ठीक रहेगा, आ जाएंगे, ले जाएंगे। वे न्यू सोच रहे होंगे, अगले महीना 20 दिन अपने ससुरे सासू धोरै रह लेगी। के करांगे, मन्नै या हांडती भी न्यू समझ ले, पहाड़ दिखाई दे सै छाती पे। सही कहण लाग रहे हो स्याणा। बाबू। हाँ भाई। ले बाबू, रिपोर्ट आ गई, देख, तू भी देख। अरे मैं के पढ़ जाणू सूं, के देखूं? के लिख रख्या है इसमें? इसमें लिख रख्या है, पहला तो भाई तै दी गई नींद की गोली। हैं? के कहण लग रहे बेटा? हाँ, वो फिर दबा गया उसका गला, सांस घोटा गया उसका। अच्छा। और फिर छोड़ा गया है सांप। हे मेरे राम, यो किसने कर दिया? मतलब, छोरा मरया कोन्या? मारया है। मारया सै। तो यो काम इसा करेगा कौन है? वा जो घर में नागण पाल राखी तमने। अरे वा तो न्यू कहती बाबू, म्हारा रोला हो गया, मैं तो दूसरे कमरे में सोऊं थी। दूसरे कमरे में सोऊं थी, सारी रात वो ही काम करया इसने, और उसका अरेस्ट वारंट लेकर आ रहा हूँ, उन्हें लेकर जाऊंगा। के कहण लग रहा बेटा तू यार? अरे सही कहूँ माँ। कैसे यूं? जब ऐब करेगा तो लेके जाएंगे। उस पापण ने के खाद्या मेरे बेटे ने मार के? इसा के खोट करया था उसने? कड़ै सै वा? सृष्टि! क्यों डट जाऊं? सच्चाई बेरा लागे बाद में भी माँ हूं मैं, क्यूकर डट जाऊं? सृष्टि! बाबू। बाबू, मन्ने किमे ना करा। माँ, मन्ने किमे ना करा, उसे ने मारा था वो। तन्ने किमे ना करया? मन्ने बचा ले बाबू, मन्ने वो धर रख्या है मन्ने उड़ै। माँ। बाबू। माँ, मन्ने किमे ना करया माँ। इन्हें गैल गैल कर मेरे। उसे ने मारा था माँ, मन्ने किमे ना करया। बाबू। अच्छा। उसकी क्या दुश्मनी थी उसके गेली? कोई बात ना, हाथ नहीं लाओगी बहू के, बहू सै म्हारी या, कोन्या करण द्यां अरेस्ट। न्यू बता बेटी, तू मेरे आगे एक एक बात बता दे साची साची। होया के था, थारा रोज जूत बाज्या करता। फेर जिस दिन यो मरया, वो दिन तू न्यू कह मैं दूसरे कमरे में सोई थी। अब बेटी, पहले तो कदे दूसरे कमरे में ना सोई तू। बोलेगी बे? बाबू, वो मैं आर्यन ते प्यार करया करती ब्याह ते पहले ही। अच्छा। और मन्ने मेरे घर के समझाण की बहुत कोशिश करी कि मेरा ब्याह वो उस गैल करवा ले। थारा बेटा मन्ने जमा भी अच्छा ना लाग्या करता। देख ले स्याणा, क्या करती ने मैं, अपने बेटे का कोई खोट कोन्या। क्यों हो जाऊं? चुप। फिर? फिर बाबू, आर्यन ने मिलके प्लान बनाया कि इसने हम रास्ते ते हटा देंगे। बाबू, मन्ने बचा ले। फिर बेटी वे नींद की गोली, वे सब मामला क्यूकर बण्या? वो बाबू, सारा आर्यन का प्लान था कि आपां पहली नींद की गोली दे देंगे, फिर इसका गला घोट के सांप छोड़ देंगे, ताकि सबने नू लागे कि वो किसी ने मारा कोनी, अच्छा, सांप लड़न ते मरया है। ये नींद की गोली कौन ले आया? बाबू, आर्यन ले आया था नींद की गोली। और ये पुस्त प्याई किसने? मन्ने प्याई बाबू। कौन प्यावै था? इसने प्याई, इसने। रोजा, गला यूं कह दिया, हाथ नहीं लाओगी। अच्छा बेटी, चल जो होना था हो गया। फिर तन्ने प्या दी, फिर उसका गला क्यूकर, किसने दबाया? तकिए गेली बाबू, आर्यन ने उसका गला दबा दिया और मन्ने हाथ पकड़ लिया। ठीक करया बेटी। न्यू कर भाई, इका बयान मन्ने रिकॉर्ड कर लिया। बाबू। यो सारा रिकॉर्ड हो गया, यो ले जा। अरे इन्हें म्हारी आंख्यां आगे ते भी ले जाओ। बाबू, मन्ने माफ कर दे, बाबू, ले जाओ इन्हें। आगा, आगा बोले।